सेठ महाराज की। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रे। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रे। अरे भाई वाह, वाह। अरे भाई वाह, वाह। गिरधारी आजो आजो रे। बोल, बोल ना। काळो किसना देवकी नंदन आजो आजो रे। अरे हरी वाह, वाह। मारू तुकारी नंदेरो गिरधारी आजो आजो रे। वाह भाई बोल ना। मारो किसना देवकी नंदन आजो आजो रे। भाई वाह, भाई वाह, भाई वाह। देवकी नंदन आजो आजो रे। किसना देवकी नंदन आजो आजो रे। अरे भाई वाह। ए गोकुळे मा करो मचायो हरी आजो आजो रे। वाह भाई, वाह भाई, बोल। मारो किसना देवकी नंदन आजो आजो रे। अरे भाई वाह। करण। वाह। बापू छोडन चले गो। हा, चले गो। जेन 12 दन वेगे। वेगे, वेगे, वेगे। देखनी भाऊ। वाह। म केलागो नी। वाह। जन्म एकना मळस। अरे वाह। जन्म बार बार मळेनी। हा, मळेनी। ये बापू जन्मेन आयो। वाह, वाह, वाह। ई पामणो हेनताणी आयो। आयो, आयो। पामणो हेनताणी? आयो। पामणो तो होटो जाणू लागच नी। हावनी। अब आपण पामण आयचा तो होटो जायच वाळ वेगे। हा, जाणू, जाणू। जू बापू पामणो आयो। अरे वाह। ई होटो चले गो। हा, चले गो। मनक्यारो काई भरोसो छे? हा, छेनी, छेनी, छेनी। नाहीतर कोई कोई कच ई से मारोच। हा, मारो। ई बंगला मार, गाडी मार, घोडी मार। अरे वाह। ये बळद मार, छिचार मार। शाबास। आता काई छे तार? काई छेनी, काई छेनी। हा? वाह, वाह, वाह। तू पामणो ने आयेची। हा, पामणे नाही जायचं। पामणो नाही जायवाळोच। अरे वाह, अरे। बापू आन चले गोच। हा, चले गो। ई पकेरो नाही। वडगो। वडन चले गोच। वाह, वाह, वाह। कारण भजन काय केयोच? हा। आयो तो पामणो, आयो तो डगर गो, नातो तोडन चले गो रे। आयो तो पकेरो, आयो तो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पकेरो, अरे भाई। आयो तो पकेरो, आयो तो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पामणो, आवगो डगर गो, नातो तोडन चले गो रे। आयो तो पकेरो, आयो तो डगर गो। वाह, वाह। सेन छोडा चले गो रे। ये भजनेबद्दल। वाह, वाह। हा, पुंडलिक गोविंद राठोड, कांडली तांडा। हा, नामदेव पुंडलिक राठोड, कांडली तांडा आणि रोशन नामदेव राठोड, कांडली तांडा। इंदु सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। वा। काई के लागो? अरे वा। हाई पकेरून आयोच। हा, वा, वा, वा। हाई पकेरून नाही। आयोच। चलो गो वडन। हा, अरे वा, चले गो। पकेरू जर एकी जागे पर रो, वा। उ एकी जागे पर रेवाळो छे। हा, छेनी, छेनी। उ वडन चले जावाळो छे। वा, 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 वा। मग काय केरो छू? अरे वा। बेटा रोवच तार, बेटी रोवच, नातू तोडन चले गो रे। नातू रोवच तार, पोता रोवच, सेन भुलन चले गो रे। ये भजनेबद्दल प्रकाश मंगता राठोड, ये बापूरो भजन लिदो करन। बाबा। आणि ये बापू सारू, हा, ये बापूरो नानक्या छोरा, इंदु सामती मारे बापेर आत्मार चिरकाल शांती लाभेन चाय करन 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजन सुरुवात। अरे वा। मग काय केरो छू? हा, वा। हा, इंदु साथो साथ राम लखन साऊंड सिस्टीम, हा, राहणार सोनारी, देखनी भाऊ, नंबर एकेर साऊंड सिस्टीम दे मेलोच। वा, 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 वा। इंदु सामती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथो साथ कैलासवासी पोमा नाईक जाधव, हा, ये बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। अरे वा। Sound system, sound system challenge छे। वा, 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 वा। नंबर एकेर साऊंड सिस्टीम। एक नंबर। भाऊ YouTuber channel. Shrinivas Rathod YouTube channel. Indur YouTube channel like करो। अरे वा। शेअर करो। वा, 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 वा। सबस्क्राईब करो। करो, करो। हा। हा, घंटी पकडन हलाव। काय? घंटी। घंटी पकडन हलाव। घंटी रच नी माई। आपण दाबो कोनी हो। हाव। येंड हेगो काय? येंडो कोनी। हा। वा। इंदु सबस्क्राईब करो। अरे वा। आणि इंदुन आंग बढाव। हाव ने। कारण ई बापू कलम लगान चले गो। अरे वा। बापू कलम लगान चले गो। हा, चले गो। आज कलम लगायच। अरे वा, वा, वा। जलम जलम कोनी खुटेवाळू। हा, कोनी खुटेवाळ। हा? वा। जलम जलम। हा, कोनी खुटेवाळ। कारण वा। वो सारू कलम लगाव लागच, कलम। वा, वा, वा। वो सारू झाड लगाव लागच। अरे वा। कारण मार भजन काय केवच? हा। झाड लगाव करे झाडेना कलम, झाड लगाव करे झाडेना कलम। खुटा कोनी रे, खुटा कोनी रे। अरे भाई वा, वा। हो, झाड लगाव करो झाडेना कलम। वा, वा। झाड लगाव करो झाडेना कलम, खुटा कोनी रे, हा। खुटा कोनी रे सजन भिया जलम। जलम। ओर सब झाड वसून लगाव लागच। अरे वा, अरे वा। झाड लगाव करो झाडेना कलम। हा। खुटा कोनी रे सजन भिया जलम जलम। जलम जलम। हा? वा। वो सारू कलम वस लगाव लागच याडी हो। वा, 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 वा। आपण कलम लगाडच मन मालम छ। हावनी। हा, आपण बी कलम लगारेचा। वा, वा, वा। म कोनी केरो आपण कलम लगारे कोनी। हावनी, हावनी। आपण कलम लगावचा मिठे आंबारो। अरे वा। पण वो तो बंबोळी ठोक जारोस। हावनी, हावनी। काई कर्या? वा। आपण कलम आस लगायच। अरे वा। वसो काई छे कलम म्हणजे एक नंबर मिठे दाक आंबार कलम। वा। पण वो तो बंबोळी झाड हुक जारोस। हावनी, हावनी। काहीतरी कमी हे नी होता। बरे वा। आपण जर वो मिठे झाडेर कलमेन जर पाणी नाके, बरे वा। तो आंबार झाड आंबाच देवाळो। शाबास। आपण काई करेचा? हा। कलम आसमान लगा नाकरेचा। वा, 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 वा। पण वरस मग ध्यानच दे रे कोनी। ध्यानच दे रे कोनी। काई मिठो आंबा देवाळोस। हावनी, हावनी। बंबोळी हेंता काटा मुंजाडस काटा। बरे वा। कारण कलम आस लगाव लागच। वा, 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 वा। हा। अरे वा। कलम कुण लगायो? हा। झाड कुण लगायो? हा, कुण? भीमा नायक एक झाड लगायो। भाई सेवालाल जलमेन आये। नाम वेगो रे वोरो जलम जलम। हे हो। भाई वा, भाई वा, भाई वा। भीमा नायक जन झाड लगायो। वा वा। वोरे पेट सेवालाल जलमेन आयो। शाबास। कोण लगायो? हा। भीमा नायक झाड लगायो। अरे वा, अरे वा। भीमा नायक असो झाड लगायो। वा, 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 वा। वोर पेट सेवालाल जलमेन आयो। आयो, आयो, आयो। का कोनी आय? हा बने। जना धर्मणी याडी भीमा नायक देवेर नाम लिदे, जप तप किदे याडी हो। अरे वा। जना सेवा भाया जलमेन आयो। आयो, आयो, आयो। सेवा भाया काय अतरा आसानीती आयेवाळो छ काई? हा बने। आपण जर बुमला खपकाय, हा बने। आपण जर बोटी खपकाय, बायलर खपकाय, हा बा। काई सेवा भाया आयेवाळो छ? वा, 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 वा। हानो सेवा भाया आवच काई? आय नी, आय नी, आय नी। आय नी। अरे वा। वरसारू याडी बाप वशेच आवच। तारे सारू घणे जप किदे महाराज, करन तो आयची। हा। कुणाल महाराज। ये भजनेबद्दल सकाराम, हा, सकाराम रतन राठोड, भावी सरपंच, हा, ये बापू सामती 251 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। हावनी। वा। ई भी कलम लगायच बापू। अरे वा, वा। नंबर 1 कलम लगायच। हावनी। हा, इंदू साथो साथ जन भीमा नायक धर्मणी याडी जप तप किदे याडी हो। हा, किदे। जन सेवा भाया जलमेन आयोच। आयो, आयो, आयो। हा। वा, वा, वा। आजकाल याडी जप तप करच काई? हा बने। आजकाल याडी करेनी। हा, करेनी। जन बेटा जर पेटेम रो। वा। आजकाल याडी बात करू। हा वा, हा वा। बेटा जर पेटेम रो। हा वा रे वा। तो मारी याडी। हा वा। याडी आहे। हा। मारी याडी। वा। कोल्या खाव। कोल्या खाव। घासलेट सुंग। काळ धूड खाव। हानू सेवा भाया आवच काई? आवच काई हानूती? तमेन एक बात के दू काई? अरे वा। कोल्या काई खादे, कोल्या, कोल्या। अरे वा। देखो मार दादा। अरे वा, अरे वा। काई गोरोपान दादा मारो। काई कलरच। येन कच कलर। वा, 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 वा। प्युअर कोल्यार असं रे मेलोच। अरे वा, कोल्या खादी ती ओर याडी। हा। ओर वक्ता। मार दादी कोल्या खादी आणि असो दादा जलमेन आयोच। वा, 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 वा। हावनी। तार वक्ता काई पावडर खादी ती काई? देख। हा। काई आडो आडो जाऊ रे बापू। हावनी। कोणी? वा। सर कलम वस लगावं लागच। अरे वा। हावनी। वा। कुण केला, काई केला गो? हा वा। देखनी? हा। अधिक झाड कुण लगाई? वा, वा, वा। देखनी? याडी जिजाऊ एक झाड लगाई। वीर शिवाजीन जलमेन लाई। हा, नाम वेगो रे वोरो जलम जलम। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई। याडी जिजाऊ एक झाड लगाई। वा, वा, वा। वीर शिवाजीन जलमेन लाई। शाबास। कुण लगाई? वा। याडी जिजाऊ झाड लगाई। हा, लगाई, लगाई। असो याडी जिजाऊ झाड लगाई। अरे वा। जन ओर पेट छत्रपती शिवाजी महाराज जलमेन आयो। आयो, आयो, आयो। आचे, आचे बादशार मुंडी काटन चलो गो याडी हो। हावनी। ओसो बेटा मांगो। वा, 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 वा। हा। अरे वा। मारी याडी बेटा मांग। हा। पांड्या। पांड्या। धोंड्या। अरे वा। मारी याडी बेटाची काई सेवा करे वास? आजी कसं सेवा कोनी कर रे कर? हा, वा, वा, वा। हानू सेवा करच काई? पांड्या गिंड्या मत केस। का? पांड्या बी येत। कोनी रे बापू? हावनी। बापू, तमेन कोनी करो रे? हमार सामू घणे रोसे। पांड्या सारी रात दबाई दबाई हिंडे आपले। पांड्या। कोनी? एवढी काय कोनी करो मग? एवढी तो देखे रो कामच छे ता। आपण एवढी बात करूच काय? वो हमार समोर पांड्या, तमार समोर पांडुरंग ही है। हा। तमार समोर पांडुरंग ही है। पांड्यार चोट काय पडी तो पर? काय? सैनच करीस नी तू। वो देखे। हा। कोनी एवढी म तमेन केदे रोच भेन काय? वा। म पेलेच केदे रोच, जे केरो जो कोसे हमार समोर बात केरोच। हा, हा, हा। तमार समोर तो केर गरज छे ता। वा, वा, वा। नंबर एकेर मनक्यास तमार। अरे वा। म से तांडो फर लिदो। अरे वा। बकम तांडो फर लिदो। बकम, बकम। पण असो तांडो कनाय कोनी दिटो। वा, वा, शांत चित्तेती भजन सांभळ रे। काई मनक्याच। वा, वा, वा। देखनी? हावनी। जर मग कती भजनेन काय गोनी मा। अरे वा। तो एकांदी कुणसो तरी एकांदी उठेच वाळो। उठेच वाळो। आणि मन आगी ती अंतन काहीतरी बोलेच वाळो। वा, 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 वा। काई करा? हाव। हमेन बी दी तीन शब्द खाणूच लागच। हावनी। लक्ष्मी हारी छ नी। अरे वा, अरे वा। हा। हाव। पण या ई तांडो कधी मळेवाळो छे ता। अरे वा। कारण हाव। आजी कलम कुण लगायो? हा। हुनी याडी फुलसिंग बाग लगाए। फिरती वेगी रे जलम जलम। भाई वा, भाई वा, भाई वा। हुनी याडी फुलसिंग बाग लगाए। वा वा। वसंत नाईकेन जलमेन लाए। बोल पिलोय। काई के लागो? वा वा वा। जना नाईक साहेब जलमेन आयो। बरे वा। 11.5 वरस मुख्यमंत्री पदेप रो। हा, रो, रो, रो। कोई रेकॉर्ड तोडे कोनी। हा, कोनी रे। आणि तोडेवाळ छेनी। हा, ये त्यांगे छेन लारे हुए कोनी। 11.5 वरस मुख्यमंत्री पदेप। वा, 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 वा। आब छेचा वसो। हा, हा। 5च वर्ष टिकाच। वही टिकेनी। हा, 2.5 वर्ष। एवढती, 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 एवढी, एवढती, एवढी घुसो करच। वा, वा, वा। पण नाईक साहेब 11.5 वरस मुख्यमंत्री पदेप रोस। बरे वा, बरे वा। हा? हा। ये भजनेबद्दल बालाजी प्रकाश राठोड, बापूरो नानक्या पोतो। हा, ये बापूर पोते सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। बरे वा। देखनी। हा वा। काई के लागो? नाईक साहेब जलमेन आयो। वा, वा, वा। 11.5 वर्ष मुख्यमंत्री पदेप रो। हा, रो, रो। नाम रोशन करनाको। बरे वा। हाव ने? हाव ने। नाईक साहेब के लागो। वा। ए गोरमाटीयो। बरे वा। गंगा एवढीच गंगा। हा, हात धोलो। हात धोलो। शाबास। जन होतेर लोक काय कीदे? बरे वा। नाईक के लागोच। हाव। वो विचार कीदे। बरे वा। नाईक के लागोच की हात धोलो करन। हाव नी। मग हात कसे न आंघोळी गिंगोळी मस्त कपडा गिपडा सुकान चले जाव कीदे। वा, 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 वा। उंदूर केर, वर केर मतलब काय येतो? हात धोर छोड दे, आंघोळीच करेल दे पाणी ती। वर केर मतलब काय, खरो हात धोर कोण येतो? हा वा। जना नाईक साहेब मुख्यमंत्री पदेप येतो। बरे वा। जणू के लागो जे मांगेर जोको मांगलो। बरे वा। अब गंगा एवढीच। हा वा। अब हात धोलो। बरे वा। पण गोरमाटीन कळो कोनी। कोनी, कोनी। जना नाईक साहेब बीए करतानी वकील येगो। बरे वा। पुसदेर माई कोनी, सारी महाराष्ट्र my or board लागगो। शाबास। चार वेळी पुतळा खरा खडे हेगे। बरे वा, बरे वा। हा? हा वा। सारी महाराष्ट्र नाम गाजो। वा, वा, वा। जन नाईक साहेब वकील यो। बरे वा। जन नाम गाजो नाम। हा वा। काय गाजो? हा। देखनी? वा। सारी महाराष्ट्र मा ओरे नाम गाजगो। हा, भाई वा, भाई वा। अरे भाई वा। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। वा, वा, वा। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। काय गाजो? हा, ना। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। शाबास। उ काय कीदो? बरे वा। वकील वेताणी आयो घरे ना। लोक गोळा वेरे नायकेरे कन। हा, काळो कोट नायकेरे दिले पचड गो। हरी बाळा सेवा ओरो नाम गाजगो। हो, हो। हा, हा। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। वकील वेताणी आयो घरे ना। बोल, बोल। लोक गोळा वेरे नायकेरे कन। शाबास। मग का केरोच? वा, वा। पेले गोरमाटीन वकील काय मालम? हावने। गोरमाटीन? हा, वकील काय मालम? वकील काय मालम? बरे वा। पण नाईक साहेब मेहनत करतानी वकील वेगो। हा, वेगो, वेगो। जना चारी वडती लोक गोळा वेगे। बरे वा, बरे वा। नाईक साहेब वकील हेगो तो नाईक साहेब दिसातु हे कसो? हा वा। लोक काळो कोट दिले परेर देखे ना। बरे वा। चारी वडी गर्दी हे लाग। हा, वेगा। आणि हाई वात याडी बापेन मालम वेगी। शाबास। की मार छोरा वकील वेगो। हा, बरे वा। बस तम एक वात केव याडियो। हा वा। नोकरी बारकी रे या मोठ रे दो। शाबास। पण याडी बापेन कसो आनंद देवस। वा, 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 वा। हा? हावने। पण काय हो? वा। आनंद वेगो रे याडी बापेन। आनंदेर आसू ओरेने हो। याडी बापेरो मोठो नाम कमागो। ए, सारी वारा सेवा ओरे नाम गाजगो। हा, भाई वा, भाई वा। जाडियो। अरे वा। म कोनी केरो, नाईक साहेब जन्मेन आयेनी, सेवा भाया जन्मेन आयेनी। हा, अरे वा। सेवा भाया जन्मेन आवच। आवच, आवच। नाईक साहेब जन्मेन आवच। आवच। पण वरसारू याडी वशी चावच। चावच, चावच। वरसारू बाप वशी चावच। अरे वा, अरे वा। हा? हवने। ज्याचे विचार चांगले। अरे वा। जेर आचे विचार। हवने। वर हुशार छिचार। अरे वा, वा, अरे वा। हा? याडी वशी चावच। अरे वा। पण याडी कशी चावच? हाव। याडी कशी चावच? हा, कशी चावच? देख नी? हाव। याडी कशी चावच? अरे वा, अरे वा। आजकाल याडी वशी रेगी कोनी। हा। आजकाल याडी काय करीच मालमच? हा। जना बाटी करच याडी बाटी। वा, वा, वा। आजकाल याडी केरोच। हाव। जना याडी बाटी करेन बेसच। अरे वा। जना आतरी भरी तंबाखू ठपकारन मुंडेम घाललिये। हाव। आतरी भरी तंबाखू। मुंडेम। मुंडेम घाललिये। हाव। तवार एकडी ती बेस जाय। तवार। तवार मस्त गरम हे दे। अरे वा। अन तवार उचेन थुकिये। पर पिचकारी। जन तवा सर्र आवाज। वा, वा, वा। छम किशीन वाजत वापस। हा। वा। हानु सेवा भाया आवच काई? आयेनी, आयेनी। याडी वशी चावच। हाव। पण याडी कशी चावच? अरे वा। याडी माई याडी ए, याडी कशी चावच? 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 ए, याडी माई याडी ए, याडी कशी चावच? याडी माई याडी ए, याडी कशी चावच? याडी माई। अरे भाई। याडी कशी चावच? याडी माई याडी ए, याडी कशी चावच? ओ धर्म विसारी की याडी चावच, ए, सेवा भाया जलमेन आवच। ए, सेवा भाया जलमेन आवच। ओ धर्म विसारी की याडी चावच, ए, सेवा भाया जलमेन आवच। भाई वा, भाई वा, भाई वा। जना सेवा भाया जलमेन आवच। हो, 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 हो। हा। वा। काय केला गो? बरे वा। याडी माई याडी ए, याडी कशी चावच? हा, कशी चावच? ओ सोमली सरीकी याडी चावच। हा। वा, सोमली बी आहे बापू, सोमली मत कर। कोनी? मग के दिनो नी पेलेच। हा बने। तोने एक वात के दू काय भाऊ? हा, तू मुद्दामच केरो छी काय? कोण? तू। कोनी, कोनी। हा। आपणे सामोरीच करन केरो छु मग। वा, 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 वा। एवढी री आची मालेच बा। हा वा। एवढी री नंबर एकेरीच। बरे वा। हा? हा वा। मग एक वात के दू काय तोना? वा, वा। देख बेटे रे जो कोण। बरे वा। ये जे काय बेटे रेच। हा, बेटे जो कोण। से मार काका दादा। से काका? हा? काका मत केज भेन। का? नंबर लेलच महाराज। कशेना? थोडी वक्त आव, थोडी कदर लागते। हाव। से मार काका दादाच। हा, उद्या। मोठा पूच, मामाच, फुपाच। बरे वा, बरे वा। ये मार काकी दादी। हा। मन कशेरो डरच? कशेरो डरच तोना? हा। एक तार गोतावळो छे एवढी। हाव नी। हाव। सोनारी तांडो काय, लिंगदरी तांडो काय? हा, एकच। सारखोच। तू कळी येतो, 4 तास लागेच आपल्या नायाने एवढी। काय? 4 तास लागेच एवढी आहे ना। कोनी पण सारखोच छे नी। हाव नी। हा। वा। मन कशेरो डर छे ता? कशेरो डर छे? से मार काकी दादी। बरे वा। ये मार काका दादा। वा, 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 वा। मन काई डर छे ता? हा, हा। याडियो। वा। तम मार काकी दादी छो। बरे वा। मार दादी छो, फुफी छो, मामी छो, मोट्याडी छो। हा वा। तमार पोते समू देखो नी। हा, देखो नी, अब तो जातो, हम येतच छोड जायचा, हम चल जायचा। कोनी, मन मालम धेर तम देख रे छो। अब सार रातेर पोते सामू देख री छे नी। हाय नो कोनी। हा। म्हणजे पडदे आडे ती, देखो, पडदे आडे ती। देखो, पडदे आडे ती। कोनी उंदून करता तोन काही कळीन भा। हा, याडी कशी चावच? बरे वा। वो धर्म विसरी की याडी चावच है। बरे वा, जन। जन सेवा भाया जन्मेन आवच। वा, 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 वा। हा? हा वा। याडी कशी चावच? हा। याडी माई याडी ए, याडी कशी चावच? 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 ओ पुतळा सारखी याडी चावच, ए जन रामराया जलमेन आवच। जन रामराया जलमेन आवच। ओ पुतळा सारखी याडी चावच, ए जन रामराया जलमेन आवच। भाई वा, भाई वा, भाई वा। जन रामराया जलमेन आवच। ए याडी माई याडी ए, याडी कशी चावच? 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 ओ चवळी सरीकी याडी चावच, ए जन सामका जलमेन आवच। जन सामका जलमेन आवच। ओ उलगी सरीकी याडी चावच, ए जन सामका जलमेन आवच। भाई वा, भाई वा, भाई वा। जन सामका जलमेन आवच। हो, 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 हो। रोहिदास परसराम राठोड, राहणार कांडली तांडा। हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। खिसे? काई? पिसा? के लागो? येरे सारू तोन खिसो चिडारते कोनी हा। उद्योग। हमार मागरेच काम कर लीधो तू। तमेन एक वात केदू काई? वा। येर पेले मारकन झगला येतो झगला। अरे वा। असो नेर येतो। हाव। वो नेरून खिसो कोनी येतो खिसो। कशेन खिसो? ये हाटकन सिडाई कोनी। हाव नी। इंदून मालम येतो नी। वा। महाराज अंधारेम कसो घोळ कररो जको। अरे वा। तरी पण जबरदस्ती कोई सिडेन लगायचू। वा, वा, वा। पण काई पिसा गिसा घालतो कोनी। वा, वा। तमेन वाटरो ई चोटा माराच खिसेम घाल रोज। हाव नी। याडियो, तमेन काई केरच? वा। दसेक तांडेर भार चले गे। अरे वा। महाराज। हा, हा। खिसे माईर काढ कच, खिसे माईर। हा। हाव नी। घणो इलाज मारे माई, वा, काई केरच तमेन? किती सुकारो छी तू। हाव। हाव। कोनी सुकार मार मार छु बा। हाव। आजी बारक्या सोच मोटो हियो कोनी मग। हाव नी, हाव नी। हाव नी। बारक्या सोच रे कोची। काय? हाव। हा, याडी कशी चावच? वा, वा, वा। देखनी? हाव। याडी माई याडी ए, याडी कशी चावच? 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 ओ लक्ष्मी सारखी याडी चावच, ए जन जेता भाया जलमेन आवच। जन जेता भाया जलमेन आवच। ओ लक्ष्मी सारखी याडी चावच, ए जन जेता भाया जलमेन आवच। हा, हा, हा। जन जेता भाया जलमेन आवच। ए याडी माई याडी ए, याडी कशी चावच? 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 ओ हुनाकी सारखी याडी चावच, ए जन नायकडा जलमेन आवच। ए वा वा। जन नायकडा जलमेन आवच रे। ओ हुनाकी सारखी याडी चावच, ए जन नायकडा जलमेन आवच। वा भाई वा, भाई वा, भाई वा। जन नायकडा जलमेन आवच। हो, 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 हो। जना, वा। वसे छिच्यापर जलमेन आवच याडियो। अरे वा। पण वरसार याडी। वा, वा, वा। वशी चावच। वा, वा, वा। हाव नी? हाव। तम देवेर नाम लेवो। तम देवेर नाम लेवो। हा, लेवो, लेवो। बाटी करतोणा देवेर नाम लो। हा, लो, लो, लो। झाडन काढतोणा देवेर नाम लो। पाणी भरतोणा देवेर नाम लो। सेवा भाई आवच। आवच, आवच। काय नी? हाव नी। पण आपण बुमला खपकावचा। बुमला। आपण बायलर पोटरी खपकावचा। चावच महाराज। हा? काई सेवा भाई वाळोस? हप्ता माहिती इथं चावच तू। का? बाटी गेला नी वर्षी। म्हणजे उच्च काय खाय? हाव नी। येंगळेर खवडी खाय रो। हा, जमीन, जमीन। का? डील खजावच होती। आलू खाय रो। हा, होती वाते गोडा ठणकच। भाजीपालो खाय रो। भाजीपालो खायन जमीन चावच महाराज। बस काही खावच। हा, 60 रुपया पावन धापन खाव। उद्योगी। हाव। हाव। हाव चावच। कारण वा। मग केदेरो छु। अरे वा। जन्म एकदाच मळच। वा, वा, वा। जन्म बार बार मळे नी। मळे नी, मळे नी। ये जन्मेन आयच, आचो माल रेन चले जाओ। अरे वा। सासू बोडी आची रे रो। हा। जठाणी दरवाणी आची रे रो। हा, महाराज केरोच तमेन। हा। बार बार काय महाराज आवाळो छे, एकणाच आहे। कोणी आवचू धेर तम बलायप नायन काय गो? हा, ऊच मको। पिसा सारू तो कती आव धर्म असो काय? हा। काय नानक्या असो महाराज काय बार बार केरोच तमेन। ओडी दे दो। आज किये खिसेम घाल्यो कर। हा, घालीच। कोण चाले? इंदू सातोसात अमोल धावजी पवार, अमराबाद, बापूर जमाई आणि सुरेखा अमोल पवार ये बापूर बेटी। हा, हाव नी? पोतीच काही? हा, पोतो जमाई आणि पोती। हा, इंदू सामती 201 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। बोडी आची रे रो। हा वा। जठाणी दरवाणी आची रे रो। आची रे रो। भाई भाई आचे रे रो। वा, वा, वा। मग का केरो छु? अरे वा। आजकाल ये सासू बोडी कशी रेरीच? हा वा। देख नी? वा। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी, बोडी का लागत दोन कडी। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी, बोडी का लागत दोन कडी। याडी। हो। बोडीच काय? का गो बेटो? बोडी छेचा? हा? बोडी लाईच कोणती रे? तोंच याडी सेवा करच काही? हावनी। खरो खरो क। हा, के दिनी डोकरी। वा, वा, वा। घणो कुटस केरी बापू। हा, उदे। याडी हायनो मत केसे। हवे। म दर्शके सारू आरचू, परबाती चले जावचो, सेवा करच क। हवा नी करच क। गोदडी कोनी घाले, घर सोयन। हा, जायत बरोडी। हा, हा, हा। काय के लागो? वा। स्वर्गाती सुंदर घडी मारी याडी ए। बोडी का लागच तोन कडी। बोडी का लागच तोन कडी। बरे वा। मग काय केरोच मालम छ काय? हा। तम बोडीन कडी मत मानो। हवा नी। ई तमार सारू आच वाच। वा, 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 वा। बोडीन कडी। हा, मत मानो। हा। वा। बिचारी बोडी नवीन रच नवीन। बरे वा। जन तमार जती चालच वती चालच। हवा नी, हवा नी। काय करे मालम छ काय? वा। सासू काय करे? हा। खिळ भरी मासळी ना केदो केदो वाडी। ए शेजारी रे घर ए काही कोनी छोडी। हा, बोडी रे थाळी मा आवच पुचडी। ए स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी। ए किलो भरी मासळी ना केदो केदो वाडी। शेजारी रे घर ए काही कोनी छोडी। हवनी ना बोडी। जन बोडी काय करे बोडी? वा, वा। सासू काय करी? हा। देखनी? वा, वा। बोडी रे थाळी मा आवच पुचडी। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी। सासू काय करे मालम छ काय? वा, वा, वा। किलो भरी मासळी लियाये। हा, वा। सेना केटो केटो वाडी। हा, वाडी, वाडी। सेना केटो केटो हानू मुठी भरभरन कडची हेटेन। ओ कडची भगोणी माईन फरान लाताणी घाली। हा, JCB खोरा नाही। हा। हाव। पण बोडीर बाडी आवगी। हा। आदर आदर पुचडी काय रे काटाळी। हाव, पुचडी। वो खरावच। वा, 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 वा। हानू सेवा करच काय? कशान करे सेवा? फीस घालो नी फीस। फीस माईर गंदळा। जन सेवा करच। हाव। हा, हानू करे नी। वा। तमेन एक वात केदू काय? बरे वा। पुचडी काय कमी लागच पुचडी। हाव। पुचडी खाईन पण कमी लागच। वा, वा, वा। आणि दर्शक हेट रेड गोय झाडन काढीन पण कमी लागत। हवनी, हवनी। जेती बोडीन देतस काय कोय। वा, वा, वा। मग काय केरो छू? अरे वा। देखनी? हा वा। याडी बेटी नया रेणू सासू गोरी। कोनी मारणू तमा घडी घडी। ए, आखारी रे परिया माथे भवत पडिये। ए, स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी। याडी बेटी नया रेणू सासू बोडी। वा, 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 वा। कोनी लडाणू तमा घडी घडी। बोल, बोल। मग काय करू मालम? वा, वा। तम दशक विचार करो याडी। हा बा। आपल्यान पण बेटी रच। हा नी। आपल्यान बेटी, आपण बेटी, म्हणजे आपण बेटीन जर कोई वर सासू गिसू मारी। बरे बा। आपल्यान आचो वाटच काय? वाटेनी, वाटेनी। उई बी केरी तरी बेटी छे नी। हाव नी। तो वर याडीन कसो वाटी? वा, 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 वा। जेती। बरे बा। सासू बोडी वशी रेरो। हाव। सासू बोडी आची रेरो। आची रेरो। मग का केरोच? का केरोच? ई सासू सारू आच वाच सासू सारू। वा, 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 वा। सांभळो याडियो। सांभळो। जे काय सासूच। वा। वर सारू हाय आच वाच केरोच मग। बरे वा, बरे वा। तमेन वाटरे सासू सामती पास खिचरोच महाराज करन। हावनी, हावनी। मग पास कोनी खिचरो। हा, हा। मग सासून आच वात केरोच। बरे वा। का की वन बोडी कच बोडी। वा, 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 वा। हा। हाव। वन बोडी कच याडियो। बरे वा। अब गाणा निकळो तो नी। वा। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। मारू हात दुखत याडी तूच कुटल। मारू हात दुखत याडी तूच कुटल। हो, हो। हा। हाव। अब गाणा निकळो तो। हाव। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। बरे वा। मारो हात दुखत याडी तूच कुटला। कुटल। का कोनी किये? हावनी। मोजन लजनी हुंडा। वा। हुंडा मत लेओ। बरे वा। असं जन बोडी नवीन नवीन रच। बरे वा। जन सासू जत्रा कुटेर वत्रा कुट नाकच बोडीन। हावनी। पण नवीन नवीन वाया करन आवच नी। वा, वा। पण काही बोलते नी। बरे वा। पण एकदम सासू हेट बेसेवाळ छ। वा। जन बोडी जून हेवाळ छ। हावनी। अब देखो बोडी झटको कसोच। वा, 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 वा। देखो अब। बरे वा। भजन काय केवच? हाव। सासू कामा करा बोडी देख री तमासो रे, सदारो नाकर। सासू कामा करा बोडी देख री तमासो रे, सदारो। एक भजन। वा, वा। लढाई केरी ती भाऊ, लढाई। हा। लढाई। सासू बोडीरी। लढाई येती सासू बोडी। अरे वा। अब ससरो मोरो बेटा। हवनी। वोन बोडी कच, म के दिनो नी। वा, वा, वा। वोन बोडी कच बोडी। अरे वा। अब ससरेन माई घालच बोडी। हवनी। भजन काई के लागो? वा। सासू काम करे बोडी, देखरी तमासो रे। अरे वा। ससरो। हा वा। ससरो करच ससरो। हवनी। वा, वा, वा। सासू काई करे मालम छ? अरे वा। सासू ओर मैत्रिणीन किये, मैत्रिणीन। हा वा। ओर सोबतणीन किये। वा। काई किये? काई? घाले हुसेती बोडी लाई वळा ताणी। लोटा भरो पाणी दिये करताणी। हा, आता राई किदी उलटो पडे लागो घासो रे। ए, सासू काम कर बोडी देखरी तमासो रे। सासू ओर सोबतणीन किये भाऊ। अरे वा। काई किये? काई? बाई सोमली। आहा। आजी कियो मनच केरोच का डबल कन। कोनी, कोनी। के दिनो पेलेच के दिनो वोडी हमार सामुरी जो। हाव। वो हमार सामुरी घणी जोशी। वा, वा, वा। चाळी चुगडी घणी कडस, हमार सामु काई करत मेना। अरे वा, अरे वा। हा, केवढी देखरो तू। वा। देखने। हाव। काई किये? वा। सासू ओर सोबतणीन किये। हाव। बाई सोमली। हा, हा। मार बोडी आये। अरे वा। मन लोटा भरो पाणी दिये। पाणी दिये। मार हात दाबिये, हा। मार पग दाबिये, हा, अरे वा। मार पुटो दाबिये, दाबिये, दाबिये। मार मातो दाबिये। हावनी। घणे हुसेती कच। वा, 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 वा। मार बोडी आणताय। वा। मन लोटा भरो पाणी देता, हात पग दाबिये। अरे वा। मार पुटो दाबिये, मार पगे दाबिये। हावनी। दाबच नी। दाबच, दाबच। म कोनी केरो दाबे नी। अरे वा। दाबच, दाबच। दाबच बराबर। पण तार हात दाबे नी। अरे वा। तार पगे दाबे नी। अरे वा। तार मातो दाबे नी। हाव। तार पुटो दाबे नी। अरे वा। गदडी दाबच गदडी। हाव दे। समाळन रो समाळन। हाव। हा। वा। आजी काई किये? अरे वा। बाई सोमलिये। आहा। मार बोडी आये। वा। मन हांगोळी सारू तातो पाणी मेलिये। हाव। मन साबणेती घस घसन हांगोळी कराये। वा, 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 वा। मन आचो माल घस घसन हांगोळी कराये। अरे वा, अरे वा। घसच, घसच। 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 हाव। आसो घसच। अरे वा। घस घसन शे छोडका काळा का जाडियो। दे। करन, हाव। टाइमेर बंधन छ। वा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। डोळी लागी रे शीतल छाया। डोळी लागे रे शीतल छाया। तोरे हेड सूतो सेवा।